हाँ जी, तो अज आप तुहानूं दसांगे इस दवाई बारे। ठीक है जी, सारा दसांगे किद्दां यूज़ हुंदी आ, काहदे वास्ते वरती जांदी आ। उस तो पहलां चैनल जरूर सबसक्राइब कर लो ते लाइक कर लो ते वध तो वध शेयर करो चैनल। ठीक है जी, हाँ जी, कर लिया सबसक्राइब। जे नहीं पता जिन्हों तो नीचे रैड कलर च लिखा होगा सबसक्राइब, उत्ते ओके करो, फिर बैल आइकन दे ओके करो ते आल ते ओके कर दिओ। हाँ जी, तो आ 100 ml ਇਹਦੇ ਵਿੱਚ दवाई हैगी आ इत्थों तक। हाँ जी, तो ਇਹਦਾ नाम आ याइड्रल कफ फॉर्मूला। मतलब ये वरती जाती आ कफ, कोल्ड ते मैं फोकस करना 1 मिनट। शॉर्ट थ्रोट, ठीक है, खंघ जुकाम वास्ते वरती जाती है। कोसे पानी नाल लैनी आ, 2 चमचे सवेरे ते 2 शाम नूं। कोई एड्डी खास महंगी भी नहीं हैगी, मैडिकल स्टोर तो मिल जाएगी तुहानूं। ठीक है जी, बाकी तुसीं डोज अडल्ट अबोव 12 ईयरस 10 ml 2 स्पून एवरी 4 आवर 24 घंटिया बाद। ठीक है जी, छे तो 12 ईयर 5 ml 1 चमच हर 24 घंटे बाद। यूज़ करन तो पहलां तुसीं शेक वेल बिफोर यूज़, पहलां तुसीं दवाई नूं हिला लो है। ठीक है, उस तो बाद तुसीं लै सकदे दवाई, ताकि ओह् विच्चों सारी इक बारी मिक्स हो जाए चंगी तरह। जे अजें तक किसे ने तुसीं सबसक्राइब नहीं कीता चैनल, तो सबसक्राइब जरूर कर लो। थैंक यू।